प्रदेश म बजट 2022-23 के तियारी होइस शुरू। सीएम भूपेश बघेल विभागवार जानकारी लेना करिस शुरू। बजट ल लेके 12 जनवरी तक सीएम हाउस म हर विभाग के एकत्रित करे जाही जानकारी। प्रदेश म मौसम खराब होए के बाद बरसा के कारण किसान मन ल होए हे बड़का नुकसान। सब्जी के खेती के संग रबी फसल बर्बाद होए के किसान मन जताए हे आशंका। तिवरा मसूर के खेती घलो होइस चौपट। मुख्यमंत्री भूपेश बघेल विश्व हिंदी दिवस के दिहिस बधाई। सीएम कहिस, हिंदी भाषा से पूरा दुनिया म हमर संस्कृति, विकास अउ पहिचान होथे कायम। अपन राष्ट्रभाषा हिंदी के सम्मान बढ़ाए बर हर संभव प्रयास करे के हम सब के हे दायित्व। प्रदेश म 10वीं 12वीं बोर्ड के प्रैक्टिकल परीक्षा आज ले शुरू। ऑफलाइन मोड म होवत हे परीक्षा। छात्र मन ल कोरोना गाइडलाइन के करना होही पालन। विद्यार्थी मन ल सर्दी खांसी के लक्षण होए म नइ मिलय एंट्री। प्रदेश म आज ले स्वास्थ्यकर्मी, फ्रंटलाइन वर्कर अउ 60 से जादा उम्र के लोगन ल कोरोना वैक्सीन के बूस्टर डोज लगना होइस शुरू। एखर बर अलग से पंजीयन कराए के नइ हे जरूरत। आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ल मिलिस जान से मारे के धमकी। कई बार फोन करके कहे गए हे निपटा दिए जाए के बात। भानुप्रतापपुर थाना म दर्ज कराए गइस एफआईआर। पंजाब म नरेंद्र मोदी के सुरक्षा म होए चूक ल गंभीरता से लेवत हुए अउ देश विरोधी राजनीति के खिलाफ प्रदेश भाजपा के नेता मन दोषी के खिलाफ कार्रवाई के करे हे मांग। प्रतिनिधिमंडल द्वारा राष्ट्रपति के नाव राज्यपाल ल सौंपे गइस मांग पत्र। जांजगीर चांपा के सक्ती थाना म सात अउ स्टाफ पाए गइस कोरोना पॉजिटिव। थाना प्रभारी के भी बिगड़िस तबीयत, हालांकि कोरोना जांच के बाद टीआई के रिपोर्ट आइस निगेटिव। प्रदेश के कई स्थान म आज हल्का से मध्यम बरसा अउ गरज चमक के साथ छींटा पड़े के हे संभावना। सरगुजा, बिलासपुर, दुर्ग अउ रायपुर संभाग म एक दू स्थान म गरज चमक के साथ ओलावृष्टि भी हे संभावित।